हम कुछ नहीं जानत। इनकी पारी हमारा के बने के चाहिए कान में क हम इतरी पितरी ना पहने जाइब। बहुत पहननी है बहुत कहनी। अब हम कुछ नहीं की जाना। हमारा के चाहिए तो चाहिए। और राणो या बही क्या बतालू? हाँ हाँ तू तो भोरा ही गया के कमाई का दले बाई। यही से ना बोला तारू। ये बोला तो धोके मार के गाड़ दी दे। ये बुआ दे। देखा हम ढेर उपजिया भी तो हमारी बोना कर खेत पर। हां तो का जो हतला ओए घर लौकत नहीं के का जो हतनी व्यापारी का टाइम हो गइल बा। यहाँ से भिंडिया ले जाए आ तू घरवे रह तलू अइलू उ पानी ओनी ना लेके आवे के ह। अरे तो पानी लेके आबे टाइम भइल बा कि पानी लेके आई अब मर्द पानी पिए का टाइम होला हो कवनो काहे ना टाइम होला? के तोहरा से अथु तेहस कोरी औ तरुआवा चल तलू सूता तलू अब तक से जाके चलत कदे का तोरा तोर भाई है तनी तुरले वाला आ तमाशा लगौले वाला बुझाता कि तोरा लौकते नहीं के टोवा तला हाइकुल हाइकुल नहीं है हाइकुल हाइकुल है ना हाइकुल हाइकुल फरल बाटे हाइकुल तारा लौकत नहीं के आन्हर हो गेल वाला का एकदम ये कमा पर तनी से कराए आ गई रहती जाके तबले टूट न गो रही के जनी का बैठ के तोरा तना हमारे के हर घरी बारह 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 पता पतोहिया के बोले में लाजा तना का तारा से हम बताई हाली हाली कबर कबर तोरा ए जगह अनहर चटकी नहीं खे खेले के खाली हाली हाली तो तू पतो ये लइकवन पर एकदम हर घड़ी मुआत जियता दी हां त का करी हो चुप रह खाली तोहरा दांजा हिसकी खाली लोला पीटे के बाकी अरे हेता उलट उलट के नहीं हेते त तोरे के हेते त तोरबा हेते त लौकी तब न तोरबा हे तरह बुझाता कि अनहर चटकी खेलत ल लौकते नहीं खे आई कुल तोर त कुल बेगियो देले वाला अनहर भइल बा ना सुतले रहो कोई नहीं यार। अब माल हमारा पहुंचावे के बाटे शादी में। तो घमवा भइले ल सुतले रहला हम ताकतनी बैठ के कि अबे आवेला करे। तो चलतीन जा खेतवा पर इहे पियर चना के खेतवा न देखत। हां ओ हे बैठल बना हां अच्छा हो का मर्दा मौकी चल बना ना आ तू बुढ़ाऊ पागल आ गोल वाला भाव गिरा के बात करे के हां टाइट मत करिए ना हाँ काल को हमारा के ठगले बा भिंडी देवे में। हां चल चले नहीं के यहाँ से तो कह देब कि भैया का करबा भिंडी मलिए ना टूट पावल भैया राम राम। अरे राम राम हो भैया। अरे राम राम कब साजी लो ठीक बानी जाना एकदम ठीक भैया। करिया भैया की माल तैयार बा ना भैया आज तक टूटबे ना कर का करबा हमरो तन तबियत गड़बड़ा गइल है आई अब ही खुनी आइली है अब ये तो भैया दिक्कत बा बतावा जा अब ये तोरे शुरू कोई नहीं है बताओ आज ये परोज बा हमारा भिंडी 1 कुंटल देवे के बा 1 कुंटल लतारा देवे के बा ए मत भैया तू हमार गाड़ी फसैबा का आज सगावा काट देल बलू सगावा कटले आई कोनिया की हाई कुल ना तैयार होई ना त कम से कम से नेनुआ तनी मनी तोड़ देल जाई आ सगावा हेतना कटले बानी औरी को हब जता औरी काट दे नहीं साग औरी काट दो भैया हमारा गाहकी मंगले बटन से हमारे ले ओहनी के पहुंचावल हमारे जरूरी बा। हां त साग काट दे कहनी हो कि कलिया भैया भिंडी देले रहा मैं रूढ़ रहे मैं हमार वो सही रहोगा महंगा तू भिंडियो दे देता रह। अरे भैया महंगा ना तोरा के 5 रुपया सस्ते दिले रहनी है देख भिंडी में कोनो गलती नहीं के एकदम नरम हम जान के तोड़ी ले भैया बताओ मैं कल देखले ना हमार मैं भिंडी वो सही बच गई रहे। अब तोहर बेचैबे तोहर भैया बेचैबे ना करी तो ओकर मतलब कि खेत वाला के गलती बा। हां अच्छा ये बताओ साग कैसे कुंटल देबा? साग 3500 3500 हाँ 25 रुपया किलो बेचाता भैया हमनी के नया व्यापारी ना है जे कि तू 3500 देबा। अभी काल को हमनी के साग ओजिया 1000 रुपया के लेके नहीं जाओ जिया से तू कहत 3500 अरे रुपया। ज्यादा हो बुढ़ाऊ खेती करे में जोताई पानी 3 दिन पर पानी लगता नहीं भैया देखो तनी बढ़िया से भाव से दो तबे ना लियाई। हां तो तब अब बतावा 2-3 देरी ले गेल तो भाव ना अब सोचत हल कि रेट कम अच्छा करी। चलो भिंडिया कितना तोड़ ले बड़ा भिंडिया 5 किलो बाटे 5 किलो से का होई मर्दे? तोड़ते न बनी जा कौन काम अरे करिए तो भैया तोरा तनी जा हाली हाली केतना तोरा जी बूढ़ा बूढ़ी पतो बिया तबे घर ही बिया आई त कुछ जना लपट के तोड़ दे तले गांव से बैठी जा तले सगावा गवा जोखी जा हो जीगा अब बताओ 1 घंटा में तो आज ही बजा तोड़वा दे बजा। अच्छा देखो भैया करते न बनी आधा घंटा में हाँ, आधा ठीक घंटा बता में तोड़वा जा
तोड़वाओ जा जल्दी से ना। हमनी का बैठल जा हाँ बैठो बैठल तो तोड़वाओ जा जल्दी से ना। आओ जल्दी कर भैया ना तो गाहकी आके हमनियों के बाकी जान जा कि भिंडी का रेट बढ़ता भैया। कैसे देबा भिंडिया भैया? अब जनते वाला कि का रेट के लेकर हुआ, अब ओकर पर 5 रुपये बढ़ा लिया। 600 का ले गो रहनी है जा भिंडी। हाँ आज भैया चेक क भिंडी हमनी के ले जाई। अब चेक का करे के बा महाराज, है केतना बढ़िया है मुलायम भिंडी बा, तू कहता चेक करे के। चलो ठीक है हाँ? तोड़, तू तोड़ा पहले भैया तोड़ा। भाई केतना सुघर सुघर नरम नरम तोड़ले बन जा जला ना। आ तू बुढ़ाऊ पागल आ गोल वाला 40 रुपया 50 रुपया किलो बेचाता। जाना तलू अंगिला बेरी तो अब तक पुरुआ हवा बहता ना। अब ये से सोचनी कि बढ़िया व्यापारी भेटा गइल बा आ लेन देन बढ़िया करता टन और कुल तबा नसन की कहे नसन की बेच के पैसा दे चलू ना। अब ये से सोचतनी कि के दे देम ना तो टन टन पैसा देता। हाँ तो ठीक रह तो का कोरी तन की सोहत मन की महक दे देहल जाई। सस्ता का वो करो के फायदा बा। हम 2 रुपया रखिए के न दे मार दे खे जाई पटवे में देह तलू की हर घड़ी 2 दिन पर पानी लागता हो। आज ओसे मारनी कनी का पटवा देता ला तो सगवा- लाल हो गइल बा। तो गो कोही ना हां तो 3000 रे कम कर नहीं खे देवे के। तब का मानी हाँ। तो उहे 50 किलो दे देहल जाई हाँ। सगवे। ए भैया तनी खैनी उनी बनाओ ओहनी का तो तुरंत बटले बना स। लेकिन देखो। बड़ा किच किच है पिया चना में, बड़ी किच किच है भाई। हाँ ये तो बात कहला तो ठीक है कहला दे कि तरह किस-किस अब करेला। तो हम बोलनी है ना, अब कल को भिंडी दे देले बा रूढ़ रूढ़। अब तो का करबा, आज दाम घटा के ना बेचे ना लेबे के तो काल वाला फायदावा ना मिली। एकदम ना मिली। देखो सगवा हमारा के कैसे देलन स। चलो सागवा तो तोहर बात सागवा दिया जाई, हमारा के भिंडिया लतारवा देहल जरूरी बा। ठीक बाटे। अरे ओकर पतोहिया आवत है, चल ना देखो का आवत है। अच्छा हां मते पिया चनवा का पतोहिया लइका लइका हौ कर चलो हाई आगे ले हां हां ओकरे ह जनतन लइका। हां हां उहे ये ह तो पतोहिया लइका बा तो सब। चल ना पंजरवा हमन को चले के पंजरवा चले के हमन को बड़ा ओकर पतोहिया पर निक लागेला, बोले ले चर्चा चर्चा ठीक लागेला। चल चल ओनी देखिए भिंडी बेचला हम बाबू हाँ। ओकर पैसा एने ओने को देल बना कहत रहा हमरा का के संजा का कैसे देले रह ना कि एने ओने हो गइल है पैसा बा। व्यापारी हमरा के फोन करके बोलत कि तोहर बाबू कुल रूल दे देल बना भिंडी है। हाँ तो जल्दी जल्दी चानी ना तो खिसियाइबो करे हम बुढ़वा बुढ़ी दोनों जना। और खाना न बनौली ह। हाँ तो खाना वाना बनाओ ना के धो के तैयार तानी। अच्छा चल आ देख ना कुल हिसाब है तो एकदम कर दे हमरा के जाय ते पूछी हमरा से कि का हिसाब में बा। हां कुल माली हमें पहुंचने बाजारिया तने ना दुबले पहुंचने भिंडी। अच्छा हां आ कहत रहे कि जितना बा हिसाब कुलिया के कागज देखैया हमरा के व्यापारी कुला लेना खेताब अब पैसा बा पूरा ना देले हन सब। का करबू। अब सब्जी के टाइम बा कबो बढ़ेला कबो घटेला, कबो बढ़ेला कबो घटेला। पैसा कौड़ी मान लेते व्यवस्था होता ओइ में बहुत घटत बाटे तो का करबू। हाँ जी तो बतिया ठीके बा। का करब कबो घटो हो जाला कबो नफो होला। हां ई तो लगले रहेला। बिजनेस न बा। अब वो ये चल जी खेता पर जब कुछ कोई हां तो अपन देखल जी के यानी भोरही का गइल बाड़ी लिया के तोरले वाली की नहीं तोरले उ तो औरी डहले रहतनी। माई के उल्टा सीधा मन तो तोरतिया जवन तोनो ना तोरी हमरा के देख के औरी दिन भर जरत रहले। सहुरवे बा वैसन वैसा सहुरवे बा की देख के जर खइहन। अरे दिन भर खाली घूमे के बा या बूढ़ा बूढ़ी के कहतन कि चल सा करसान आ लिया तनी हमरो के चल जल्दी जल्दी। झूठे औजात रहेलू तू। घर परिवार में जितना काम धाम बाटे माई के अलावा के बा, एगो तू बालू एगो हम बानी, खाए वाला में के बाटे आ तू इतने पर हवा के बोले लगलू। हाँ तो बोली ना अगरबत्ती धरा घर पूजा करी तो होलो का एगो काम ना धंधा या सब्जी तंजी बोवल बा तोरे खातिर जाए काला पर 12 बजता 11 बजता सूता रहता ना 10 बजे ले ई नहीं का उंघाई लागेला। अरे बूढ़ पुराने बाना कुछ न कुछ बोलते रही ना ओकरा से तू टेंशन में हम तोरे से प्यार करला ना। हम तो के लिए बने हर काम तोरा साथे साथे कर। अरे खूब सिखावतनी काम करवावतनी लिए के कहतन कि तक प्यार करीना। चली चली जल्दी जल्दी चली चली तब बुढ़ऊ सोटा ले बजाई हां सारा बात कहीं केहू ना जीत सकेला। चल आ काहे हम काम करतनी घरवा ले बहारियो ले आ कान में का कहानी बनवावे का तब बुढ़िया कहते हैं पहिरबी कान में का पहिरबी आ जैसा ने माई कहतिया वैसा ने पुतवा सुनता। अरे हमार सुगा है हमार करेजा हमार अरे बाप रे बाप। अगली बार हम तोहरा के छगल बनोले हनी हाँ। पाली गाला में का हार बना दे एकदम बढ़िया सोना वाला। तू टेंशन का लेल बालू अपन माल बेचाई दो बस। ठीक है बा हमहू देखते बानी इनकी परी ना अगर बनी ना तो घरवा दूरा कुल फूक देही बा।
अरे फूक देबू दादा तो रहल जाई के में। हमका जाना तानी कि केमा रही या केमा ना रही केहू। अरे दादा ई त मेहरारू बिया की आफत के पुड़िया बिया रे दादा। चल चल तू चल। चल हर घरी कुल पैसा सहित लोग धा लेता, हमारा के 1 रुपया ना देला लो। आ कहता ना कि बोला ताड़ी बोली ना ही अगरबत्ती धरा के पूजा करिए रोका। सुना राम सत्य मत बोली हो वो जी खेता पजई हता न त बाबू यही तरह पैसा में एने हो गेल बा, हिसाब सही नहीं थे मिलल। माइयो बोली आ बाबुओ बोली तू एकदम राम सत्य बोली मत। चल मारिहान जाता हमके बहुत अच्छा लगी। अरे तू जा आओ। जेतना गैया बेचली बूढ़ी आ बूढ़ऊ हां आ मैं बेच के अपन लड़किया के विदा क लोग दे कि बियाह बा हमर लड़किया का। हमारा के बेरी 1 रुपया बचल बा घरवा में। आय आ गेहूं काट काट संगे संगे कटिया कइनी आ काट के बीन के दा के आ जब घरे आवता तो फट देने बेच देताड़ी आ बेच के कहता हमर लड़किया का ना कर्जा भरे के बा। अरे घर परिवार में एगो तनी जानकारी या लूर सहू तोहरे न बा। तो हमें न सब कुछ तोहरे के जान दे कहूं कर मौगे लंगड़े ही विकलांगे ही लेकिन कुल काम एकदम फ्रेश करेले तो हमें तोहर नाम होता। अरे हाँ खूब सिखावतानी। हमारा खातिर 1 रुपया नहीं खे बचल पर रहे सब्जी बोवल तो मैं कहनी हम आ बेच के कहता हमर बच्चिया का नहीं खे खाए पिए के बड़ा दिक्कत होता मैं बैठा दिहली वही जी। हमारा के बारी का बचेरा आपे वैसन बकलोल बानी। अरे इतना जान ना जाला माई हिया ओ मान तेरे हमने बहनिया चाहे तोहार ननदी बांटल वाली सो। हां बताओ हम कुछ नहीं जानत इनकी पारी हमारा के बने के चाही कान में क हम इतारी पितारी ना पहने जाइब बहुत पहननी है बहुत कहनी अब हम कुछ नहीं जानत हमारा के चाही तो चाही। को हिसाब हम कोले मन बढ़िया आ देखो गहना बनवाए तोहरा एकदम दुगो कान में क आ एगो हार एकदम पक्का बनवा के हम ऐसे तो पैसा काट के बाबू के बतौले नहीं ठीक व्यापारी नहीं खा काम अल्लाह तारा छोड़ दो भिंडिया तब टूटिए गो 10-15 बाबू लो आ गई लो कुछ तोड़ रहल जा। अरे जा कुल तोड़ देला जा। हां का हो अरे हमारा जिम्मा काम रहा था ना हम कोई ने बाजार से वो साथ से पहुंचा के निकाल हर हिसाब को कोई नहीं हो जाके 1 घंटा हो लागल हमारे को जी। का हो राणो अब वही कया बतलू। हाँ तू तो भोरा ही कया के कमाई का देले बालू यही से ने बोला ताड़ू गर्मी आके घरवा जरा तक नौकरानी रखले बाड़ी तेह नियन कत की अब ही कया ताड़ी। देखा रानी को कैसे बोला काहे ना बोलब हम माजल धोवल झाड़ल बहारल और 4 गो बछरुआ रखले बालू के खियावेला उठ के खटिया पर ले दोनों बूढ़ा बुढ़िया लग जाता। देखो या के एकदम चरा बोले त रानी एकदम उपजिया देले बिया। हाँ हम तो बेकार बटले बानी लेकिन मौकावा पर हम ही काम करीला दूसर कोई ना आई। चल बालू ये जे भाव पानी मारे और तो ढेर उपजिएबो ना तो धके मार के ये जे गाड़ देबे अरे ये जे मुआ दे देखा हम ढेर उपजी आइबो ना तो हम आइबो ना करब खेत पर। हां त चल जा ना एक बात होश में रहने त कुल तोरे के खांची डाली कुल देख देते तोरा बुझात रे काहे ना बेच गई देबे है तबे हमके मारबू अगर आइबू तो बोलम ना कहन हम तो एकदम परेशान हो गइल बनी। अब बतावा उ अइली सन त ई त एकदम बहाया भी हर घरी जबे होता तबे घरे रहतन तब चाहे बाहरी रहतन तब खाली मरही के बाई में रहताली मार काहे ना बोली जी आईनी है जी कितना को के आईनी है कह जी छोटा ढक्का बारताली नो ये त काम बा का आवत रानी चला तो रहती है जहां रहती है कहां ये काम ही को नहीं खातिर लिया के नहीं हां आ आवता दिन के मार छोटा का बार दे लिया यही से ना एला खेत पर ए चुप ना रहो तहरा त तनके शर में नहीं थे घरवा काम कर बहरवा काम कर और ऊपर से मारतो लगबा। चुप रहो ये कराओ तला तू ये कराओ तला हम और ये तोरा तन तू कैसे बतिया चले रे। अब कैसे बताओ ये खेता पार में आके काम धाम करे के हम आवत ही अभी ओजी हिसाब करा के तोला ई के छोटा के मार तोरा तनके बुझाला ना नहीं आवत तो चरा हर घरी एकदम बोलते रहती आवत तो हरे ले चर रहती आवत एकदम चढ़ा लावती आई जब भाई पारी आके ताकत न सका कोई सरे। अरे तनी भगवान से डर ना कैसन बिया बेचारी कितना करे धरे ले आ तू बालू तो एकर के मारा तलुआ बाप का ओइसे न लंगड़ लुलिया धन सकी खूब बाजी चल चुप रह चराई अच्छा लंगड़ लुल बन तो कमावा नहीं करत तर कमा तू करिलू ना बोले के हो कौन सी नहीं जबाने कर चल काहे ना बोलब ये आवते तो मारे लगल ही तो बोली ना गाड़ी देता
मारतली हमरा के चुपा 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 तू करे के चाहिए अब बोल आके व्यापारी आइल बन तो मार भले बुके ऊपर छोटा नहीं खेते कतिया बते मारनी गनी का भुचकतिया बतिया हां तो का करी भगवान हम कैसे ही बनेले बन कैसे ही न चलब हां बियाह करो तो इनका निका बियाह को ना रानी से बियाह को देना के जाबे तो तबे देखी त हमके मेहरा मारतली देख माई तोरे वजह से झगड़ा होता घर में तर मुहवा में ताला मार कर रखल रहो न तो घरवा एकदम विनाश हो जाए समझो। और तो कैसे विनाश हो जाए तू एकर के कंट्रोल करबे तब ना तू कंट्रोल करते नहीं की ये एकदम पर वाले जेवने मन करता ते ओने करतिया चर चर बोलतिया ये अपन रास्ता पे एकदम सही बिया जवन करत एकदम सत्य करतिया काम। हां सही करा तोर गणिया में घुसार देही और देख माई कोनो काम घर लहना भूसा माजल धोवल खियावल पियावल बाहरी ले भीतर कुल ये न करतिया एगो विकलांग बिया तभी भी पूरा काम को के अकेले धइले रहतिया तब का अकेले ही कुल एकदम तड़वे अथु को देलबे ना रे ना होत के बतियाई खाली मुंह बजाई है अरे हो नहीं गइल, जाबे बोले न तो तबे चुप घर रहे के उहे चाहिए। बतिया कहतली गाड़ी के तली बोलतली आ सीमान में आइल आदमी कुल कहो के अस्थिर कहो के त यानी खाए पानी कहो के गोरू बछरू कुल देखो के तो कहतली के रे रानी का करत रहली हकिया बहिन ये बोले के हो बताइला चुप रह। कोई चीज ने जबान चलता मार चर चर बोलतिया बुझाता कि एकर में पतो हिए नहीं कि ये दुनिया ऊपर ही नहीं दुनिया पर तू न आज सास देख- भइल बालू देखा देखा का बोला जाजी देखत ना दिन भर के एगो काम करात नहीं खे तू रहलू घरा देखलू ना का होला हां ना ना तब का होकर के नहीं समझावता तो बेली रे बाबू इने की कोई समझाई हम कहे ना बोलत कहे करे के का कइले हां हाँ। अभी ये बताओ हई गाड़ी दे चली अब पतो कैसे ही गाड़ी दे के धलो के जाई झोटा तन क्यों इनकर बुझाता माने ना नहीं कर करे के चाहत रहल हा ओ चाहे तो के मारी चाहे तू मरती हां आ उहो हाय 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 चढ़ाले बा हाय ए चुप रह उहो बताव कि हे सिवान में आइल बनी जा आ अगल बगल का आदमी सुनी तो का कही कोई बहुत कुछ कोई हां ये तो इनको इनका समझदारी नहीं खेबत ई बताई अम्मा जी कि हम कहतन कि घरवा छोड़ के तू चल आओ तलू हाँ। गोरू बछरू बाना से कह ले तबे तक खेतवा पर हम आईब तब का? हैं? खेत पर जे आवते बन त ई नहीं पूछत कि हां रे कुल काम हो गइल तो कहत रे का रे राड़ी तोरा वही का जून भइल हो का हो कच्चे कोला से कोनो फायदा तू अपन हई हिसाबे देख ल जल हम जितना हिसाब कोला तू कोला ने पूरा लिख के लियल बनी भिंडियो का हिसाब आ सगियो का हिसाब आ लौको तन मने 50 किलो रहला ओकरो हिसाब बटे हमरा के हैं आ हई का काला भिंडी हो गेल लौका तीनों का हिसाब हम कह दे हमरा पैसा दे पैसा हिसाब दे हाउ व्यापारी आके तू चढ़ देना जो खुआ दे कहां हिसाब मिले हो आधा हिसाब रोकल ना बाबू ए है जौन मिलल तन दे ना त कवा चिक्का बार खइले वाला खियोले वाला एकदम ई तो साला चिटिंगबाज हो गइल बा अरे अरे हिसाब मिलते ना जब रे अरे त जौन मिलल बा कलिया वाला तन दे देले त कवा चिक झूठ सच के कच बताओ कइल अबे बनी कोला से 11000 रुपया मिलल बा दे देला खुले रहलू नहीं झूठ सच के हल्ला करे के बा लो देखा चोर हर चोरा ला। के त गिन लो देख लो मैं तुम्हें पैसे नहीं किया जोन देले बता उनको देले बनी हां जितना देले होइए सोदन दी हां ना 5000 देते ले तो जितना 50,000 देले बहू अबे कहतल कि 11000 मिलल अब इनकुनी 5000 तो देते 5-6,000 हम पी खा गली का बुझाता ना हो हल्ला ना करी करे के बता कर यार त हमन के ना खेती कइल जाई हमन के बस का नहीं खे हाँ। अपन देख लेही कैसे तू बतियावत हो काहे ना बतियाई जब चोरे उ आदमी बना हम चोरे बनी त काज पे खेती कैला के एगो में अबे तोरा सामने कोला से ना कि 11000 के बेचाइल आ और तो बाकी नहीं खान काटी बाकी लगोले वो बनी जब पूछनी फोन से तो कहतन सर कि मैं पैसा दे देल बनी ना तो वो आखिर पैसा का करियन हमरो के तो नहीं खान देले को देखा ना कोटिया में चोरवले होई हाँ, जो में चोरवले होई पैसा द एक कार अस्थिर हिसाब होई द हम पैसे कोला तू कर यो साला लेके उठावे के दे देही आ फुरगुद्दी मार के और हिसाब कर दे पूरा संजय कह लिया के हिसाब का कर देबे साला इहो कहबे कि उठ गई ए हमार खेती हम लोग में नहीं करे के ना रहे के बा समझ में आइल हां तो कोला पर खेती बारी तू सही कहां चली हां तो ई बाबूजी के बात माना दे कहां कुछ ले रही हो आई देख कहतलू अरे त देखा ई पैसा एकदम सही में बैले ब्रांड वाला का जरूरत रहे ले हालांकि तू जा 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 खेत हमार खेत पर हां हां हमरे के चले जा ये ना कहत रे कोला खेत कोला हां जा कल जा हम ना कल जा हम करे ए चलन चल जा हमका ना कल जा बतावा आई पैमानी कोला भाई आदमी आइयो संजन खेत पर अरे जइबे की करबे हलाबे उठाई लौरिया ना तो दोनों ठौरन के पीठ दे जाना तोहरा बहुत देखनी हम ले लो भाई आधा बताओ कि आधा चोरा ले आई लो बताव आई देखा 5000 देले रहस आई 6000 ले लेल बा मौगी वाला 420 बा आओ अरे मतलब तो आप पतो हिया भागल गोइल हिया अरे का करें आके झगड़ा करता सब बताव और लइका बा ओके भिंडी उंडी दिया ता हिसाब तोहरे लइका रही हां हां तो सही हिसाब ना देबे तो का करबा
ए भैया एगो हाँ? बात तो हम लोग के हम बता देतनी अब तो हम लोग भैला जा बुजुर्ग, अब बेटा पतो पर अब ध्यान देव ज्यादा तो उ घर चली ना तोहार। अब बतावा 10 बज गइल हमनी के का करे के? तोरला हो जाए कि बस खाली कहाँ यार टूटल आके झगड़ा करे न सन 11,000 में काल के बेचले बा तो हम 5,000 लिया के हमरा के देता 6,000 पाकिट में भैया तई बतिया पहले ही कहले त तू सरनत कैसे कह देला चल के ताड़ी पिए चले के तन की ताड़ी ना पिए नहीं अब जा जवाब दे रगरता जाता तन की हाथे पाथे तोड़वा देले तो भले 2 रुपया सस्ते बेच देती। हाँ भैया बताओ हमनी के का बताओ अब करी हमनी जाए? का- ले ले जा 10 किलो बा 10-15 किलो ले ले जा अरे भैया भिंडी बा 10 किलो 15 किलो लतारा बा से 1 कुंटल चाहिए तू मर्द फंसा दे तो ए बुढ़ा का परेशान कइले बा लोग जो खपा की नहीं त सागवा जा उ मिल के 50 किलो हो जाई। 50 किलो का जो एकरा के सागे 50 किलो चाहिए आ ओकरा हमरा के 1 कुंटल लतारा 1 कुंटल भिंडी चाहत रहल बे मर्द झूठो तोरा खेत पर आगो नहीं जा छोड़ा ऐसा आदमी के पंजरा इसकाइब ज्यादा- बेटा पतो के हइये नहीं खन तो हमनी के जा जा लगला तू जा, अब जा, बेटा जा, तो जा, तो जा, तो जा, चला बताओ चलो, हमनी चलो, के जा, बता जा, दे। जा, चलो, चल गाजू जा जा तोरा नियर 10 जना आवे न जाते ये कहले रहता सुबह रही ये कहले रहता सुबह रही ताकि हमनी के ना ए, कह दे जा हो, सब रही अपन काम धाम ना किसान देखी। भाई बड़ा हाँ? अरे भैया तो हमनी के तोरा बैठा नियर 20 दिया जना चल, खेतवा पर अरे आवे जा जा के झगड़ा करबे जा चल तो चल ना चल बतावा हो चलो तो हमनी के लो जा ए जइबसन के जे तू करबसन तोरी का